Welcome to the show. Sir, thank you so much for inviting me. And मुझे इतना अच्छा लग रहा है कि मैं आपके इस शो का हिस्सा हूँ. Thank you for coming. मथीरा, मैं चाह रहा था कि आपके बारे में जो बात लोग नहीं जानते, आज हम वहाँ से शुरू करते हैं. The other side of Mathira. The other side of Mathira. I think Mathira एक किताब है जिसके बहुत सारे पन्ने. अब आपने एक ऐसा पन्ना खोला जो मैंने सोचा चलो बता दूँ. तो the other side of Mathira is कि मेरे घर में 20 बिल्लियाँ हैं. बिल्लियाँ? कुछ अंधी है, अरे कुछ के हाथ यूँ हैं, कुछ अबैंडन्ड है, सारे रेस्क्यू है. एक और 2 डॉग्स है. एक ब्लाइंड है और दूसरा भी, हमने दोनों ही डॉग्स रेस्क्यू किए हैं. सो आई एम अ ह्यूज एनिमल फैन. तो ये मेरी एक चीज़ होती है. मथीरा के दिन बिल्लियों से शुरू होता है, कुत्तों पर खत्म. बहुत अच्छे. That's how it starts. ये जो स्पेशल ही कहलाएंगे ना, लाजवाब है. हाँ. माजूर हुए बेचारे, तो उनको तो हैंडल करना, टैकल करना और मुश्किल काम होता होगा. हाँ, ये चीज़ों की बहुत लाइक रिस्पॉन्सिबिलिटी होती है, जिम्मेदारी होती है. और हर जानवर के पीछे बहुत एक कहानी है. दुख पता है क्या होता है सर, कि हम इस्लामी जमहूरियत तो पाकिस्तान है. एक औरत स्लीवलेस पहन लेती है तो 100 मर्द उसके ऊपर गाली उठाते हैं और चीखने लगते हैं. लेकिन एक बेज़ुबान पर 100 मर्द जो बिल्कुल ठीक ठाक है, वो उस पर इतना तशद्दुद करते हैं और हम भूल जाते हैं कि हम इस्लामी जमहूरियत ऑफ पाकिस्तान है. जितने मैंने केसेस देखे हैं, मुझे कभी कभी ये लगता है कि इंसानियत पाकिस्तान में ख़त्म हो रही है थोड़ा थोड़ा कर और बड़ा दुख होता है. तो अच्छा भी लगता है कि जहाँ इतने तशद्दुद लाइक चीज़ें हो रही है, वहाँ कुछ ऐसे भी लोग हैं जो बिल्कुल इतना ज़्यादा कमा नहीं सकते, लेकिन उन्होंने अपने घरों में जानवर रखे हुए हैं. इन बेचारों को दे लुक आफ्टर, शेल्टर होम्स खोले हुए हैं जानवरों के लिए. आई जस्ट होप एंड प्रे कि कुछ बेहतर हो जाए पाकिस्तान में और हमारे अंदर थोड़ी सी इंसानियत आ जाए. हम बच्चों को सिखाए नहीं कि कुत्ता है तो उठाकर पत्थर मार लो. इवन मथीरा, जो आप बात कर रही है ना, जब अब बच्चों को भी आप पेट्स ला कर देते हैं, वो उनकी खुराक का, उनके रोज़ो शब का ख्याल रखते हैं, तो दिल में एक नरमी पैदा होती है. और वो नरमी माशरे में फिर आपकी इंसानों के साथ भी उसका इजहार जो है, रिफ्लेक्शन जो है वो नज़र आता है. तो इसलिए भी जानवर पालना जो है वो एक अच्छी पूरी दुनिया में रवायत समझी जाती है. अच्छा मथीरा, ये एक मुख्तलिफ बात है. आपने कहा कि न सिर्फ ये कि आप जो ये स्ट्रे कैट्स सी होती होगी, stray cats, abandoned pets. मगर आपको ये ख्याल कैसे आया कि अगर कोई उसमें कोई माजूरी है तो उसको फिर ख़ास तौर पे माजूरी तो you can say कुछ जैसे मेरे कुछ दोस्त हैं जिनके what you call ये छोटे छोटे पेजेस होते हैं. वो डोनेशंस इकट्ठा करते हैं, फिर वो सेहतमंद हो जाता है लेकिन कोई लेता नहीं है. अच्छा. क्योंकि वो माजूर होता है और they cannot look after it. then उसके बाद मैं घर पर ले आती हूँ, अम्मी को बोलती हूँ एक और आ रहा है, एक और. तो ये एक आदत है. I'll tell you a very personal experience. जी प्लीज. टाइम था I was divorced, I was not doing financially well. मैं एक दोस्त के है ना बिल्ली को लेने गई थी, उसका ऑपरेशन हुआ था तो लेने गई थी. उधर एक बहुत ही पतली सी बिल्ली पड़ी हुई थी, बिल्कुल लाइक यू नो टाटा बाय बाय वाला टाइम आ रहा था. मैंने बोला इसको क्या, वो बोल रहे इसके पास तो बस चंद दिन है और लाइक अब लाइक कोई इसको ले नहीं रहा, इसका मालिक ने इसको 2 साल से छोड़ दिया है. अब ये डिप्रेशन में और उसमें कोई ले नहीं रहा, तो अब बीमार भी इतना हो गई है, खाना नहीं खा रही. तो मैंने सोचा मैं इसको बस थोड़ा सा प्यार कर दूँ. जो प्यार करने गई तो बिल्ली ने पूरा हाथ निकाल कर वो यूँ कर दिया. मुझे वो बात इतनी प्यारी लगी और वो एकदम से जब आप करीब जाते हो ना, वो यूँ कर पकड़ लेते हैं. तो मैंने बोला यार इसको मैं ऐसा करती हूँ, मैं अम्मी से बात करती हूँ एंड आई सेड इसको आखिरी दिन है ना, हम इसके खुशी खुशी कर देंगे. सो फेयरवेल एक अच्छी तरीके से होगा. आई वॉज नॉट डूइंग वेल फाइनेंशियली, आई बी वेरी ऑनेस्ट. तो मैं जब घर गए अम्मी को मनाना था, अम्मी ने बोला कैसी है बिल्ली. मैंने बोला अम्मी बिल्ली बिल्कुल दीपिका पादुकोण की तरह है, लंबी लंबी टांगे. बहुत अच्छी. बिकॉज पतली बहुत थी ना. तो अम्मी मेरा मुंह ये देख रही है एंड देन अम्मी ने बोला अगले दिन ले आओ. अब वो बिल्ली को निलाने में उसकी सारी ट्रीटमेंट्स, वो जो एक पैकेज होता है करते हुए 15,000 जो मेरे अकाउंट में थे वो ही मैंने बोला भाई लगा दो. वाकई? क्योंकि एक चीज़ को जब आप लाते हो
تو مہینہ بھی ختم ہو رہا تھا. میں نے بولا یار اب تو اکاؤنٹ بھی زیرو ہے, لیکن میں نے بولا یار ٹھیک ہے لگا دے کوئی بات نہیں. اب جب واپس آئے وہ بیچاری بیٹھی رہی سب کچھ صحیح. ودن 7 days 7 دن کے اندر مجھے ایک کام ملا. وہ کام ایسا تھا کہ ایک کیمپین تھی, اور وہ ایسے تھے کہ ہیلو آپ کو ہمارے ساتھ کام کرنا ہے, ہم آپ کو ابھی 15 لاکھ ایڈوانس بھیج رہے ہیں. ارے in 7 days. اور آپ کے اکاؤنٹ میں صرف 15,000 تھے, آپ نے لگا دیا 15 لاکھ کا کام. ہاں. And you were not expecting. I was not expecting anything. I was like اب سیلری ملے گی, سیلری کے بعد وہ ایک رولنگ ہوتا ہے جو ایک نارمل مڈل کلاس کا ایک سسٹم ہوتا ہے کہ 20 تاریخ میں ہماری ہوائیاں ہونے لگتی ہیں. تو یہ ایک ریالٹی ہے. So I got this campaign and I was just like okay. ابھی وہ بلی میرے ساتھ ماشاء اللہ it's been more than 6 years جو ڈاکٹرز بول رہے تھے کہ وہ اتنے ٹائم سے نہیں ہوگی, لیکن اس بلی نے جو مجھے یہاں سے یہاں پہنچایا وہ میں بولتی ہوں آئی تھنک دیٹ اتنا میں نے بہتری اپنی لائف میں نہیں دیکھی ہوگی جو اس کے آنے کے بعد. اس لیے جب بھی کوئی جانور آتا ہے مجھے یہ لگتا ہے کہ یہ ایک کام ہے جو خدا نے بھیجا ہے اور اس کے ریوارڈ میں آپ کو کچھ نہ کچھ مل جاتا ہے, لیکن اس لیے سب کو نا پیار سے رکھنا پڑتا ہے. بہت اچھا. متیرہ ہم نے دیکھا کہ لوگ آپ کو بہت زیادہ جج کرتے ہیں اور اس کی جو ریزن لوگ بناتے ہیں, بعض اوقات آپ کی گفتگو ہوتی ہے, بعض اوقات آپ کا لباس ہوتا ہے, مگر ابھی جتنی گفتگو آپ نے کی اس سے یہ اندازہ ہوتا ہے کہ آپ کا اپنا ایک تعلق ہے جو کہ خالق سے اپنی نوعیت کا ایک تعلق ہے اور اس پہ آپ کا بڑا یقین ہے. ہاں پتہ نہیں, آئی تھنک لباس سے کسی کا کیریکٹر جج نہیں ہوتا. ہم تو جہاں ہم پلے بڑے زمبابوے, ہم فرام زمبابوے, وہاں میں یہ سکھایا ہے جو انسان آپ کی طرف آپ کے ساتھ جس طرح پیش آتا ہے وہ انسان اس کا کیریکٹر ہے. یہاں بالکل سسٹم الٹا ہے کہ اگر آپ نے کپڑے چھوٹے پہنے ہوئے ہیں تو آپ برے ہو, لیکن اگر غلطی سے کوئی گوری عورت آ کر یہ چھوٹے کپڑے پہنے تو وہ بالکل بیچاری بن جاتی ہے. یہ پتہ نہیں یہ ایک چیز ہے کہ ہم پاکستان میں نا آپ دیکھیں کوئی ہیروئن بیچاری کچھ اچھا ڈریس پہن لے اس کے اوپر کتنی تنقید ہوتی ہے, کیوں اس کا دل نہیں ہے. اور وہی لوگ تنقید کر رہے ہوں گے جن کے ہاتھ میں شراب ہوگا, جو رات میں شاید مجرے دیکھ رہے ہوں گے اور گھوم بھی پھر رہے ہوں گے, اور لڑکیوں کو چاہے پوری ڈھکی ہوئی ہو اس کو پھر بھی تاڑ رہے ہوں گے. تو وہ آپ خود دیکھو تو ہپوکریسی. تو لوگ میرے بارے میں بولتے ہیں وہ ان کی چیز ہے, دنیا کو بولنے دو. جب تک میں نے یہ سنا ہے جب تک شور ہے آپ زندہ ہو, جس دن شور مر گیا تب گھبرانے کا وقت ہے. واہ